राम राम बेबे, सारे भाण भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम। अर बेबे, आज एक या म्हारी सुमित्रा भाण इतनी बढ़िया बात बतावेगी। अर सुणियो जीजी, बात कती इसी सै अक काम आण की। हाँ, इसकी तो सारी ए बढ़िया बेबे। हाँ, अर सुणियो बे कहाणी। सुणा बेबे। सुणो। एक गाम में एक परिवार रह्या करता। उस परिवार में था माँ अर बाबू अर बेटा अर बेटी। हाँ। चार थे। परिवार इतना बढ़िया, सामाजिक, संस्कारी, हैं? हाँ, हाँ। जीजी, सारे लक्षण उनने अपणा बालकां तै दे दिया। बालक भी बहुत मेहनती अर ईमानदार अर सारी सामाजिक बात समझे अर बहुत बढ़िया संस्कार ले रहा अपणा माँ बाबुआं धोरै। जीजी, वे पढ़ लिख के कामयाब हो गया, बेटा भी अर बेटी भी। हाँ। अर स्याणा हो गया। होगी मौज। मौज हो गई, हैं? हाँ। छोरा ने भी सरकारी रोजगार मिल गया अर जीजी, छोरी ने भी बढ़िया सरकारी रोजगार मिल गया। जीजी, स्याणा हो गया। हाँ। तो फिर उनके ब्याह की तैयारी करी, हाँ, उनके मम्मी पापा ने। हाँ। जीजी, माँ बाप तो सब ए न्यू जाणै कि बेरा बेटा बेटी ने भाई, हाँ, आवण आली ने के तो ढूंढ ढांड के किसी ले आवां अर के ढूंढ के भाई बेटी ने द्यां। अर मिलै कर्मां धर्मी सौदा जीजी। मिले कर्म का। हाँ। उनने जीजी पहले अपणी बेटी ब्याही। बेटी का इतना बढ़िया परिवार, इसा लायक छोरा, अगला भी भाई सरकारी महकमा में। तो बोले, भाई सही सै। अर बात करी जब उनने, बहुत तसल्ली बख्श बात करी, इनका पेटा भर गया। हाँ। जीजी, बेटी का कर दिया ब्याह, बेटी आण जाण लाग गई। जीजी, जब बेटी ने आणा जाणा शुरू करया तो उनका व्यवहार देख्या, तो वे बेटी का तो वे पासंग भी कोन्या। उसने दुखी राखण लाग गया। हाँ, हाँ। अर उस छोरी का 1% भी विचार ना मिलावे। हैं? आच्छी भूंडी, इसा जैसे जमादारनी काम करे, न्यू उसते काम करवावे, फिर वा ड्यूटी पे जाए। हाँ। उसने न्यू ए ना समझे कि पढ़ी लिखी सै। हैं? हाँ। अर छोरी इतनी सामाजिक अर संस्कारी। माँ बाबू बूझे आवे जब, बेटी किसा परिवार? हाँ। बोले, बहुत बढ़िया परिवार सै पिताजी, बहुत बढ़िया। वो अरे वा न्यू जाणै तेरे माँ बाप दुखी होवेंगे। और हाँ, समझदार, ठीक। समझदार। बेटी बतावे भी। बोले, बहुत बढ़िया लड़का सै। वो भी बोले, मेरे विचार मिल गया। जीजी, छोरी दुख न्यू सहन करे कि रात हुई सै तो दिन भी होएगा। हाँ, कदे तो हाँ, दिन हुआ सै तो रात भी होएगी, धूप हुई सै छाया होएगी। वो तो उन सामाजिक संस्कारी बातां में, हाँ, ढल कर अपणा जीजी जीवन चला रही है। चला रही। अर वे तो ढळ्या कोन्या सासरा आळा तो। मूर्ख का के ढळे? के ढळे? स्याणा ही ढळ्या करे जीजी। उस छोरी ने सोची, अक ये तो पाँच छह सैं एक परिवार का, हाँ, हाँ। अर मन्ने एकली ने ढळना सै। जीजी, उस छोरी ने अपणा आपा उनकी तरफ ढाळ लिया। चाहे वे उन्हें सूखी रोटी देता, चाहे भाई बारिश में भेजता, चाहे धूप में, कहीं किते भी भेजे, वा तैयार रहे। हाँ जी, हाँ जी। इतनी बढ़िया जिंदगी जीवण लागी, वो दुख में भी हंस के कती। चलो, माँ बाबू राजी होगा, चलो बेटी की तो चिंता कोन्या भाई, बढ़िया परिवार मिल गया। जीजी, फेर उनने बहू ढूंढी, उनते बात करी, बोले, बहुत संस्कारी बेटी सै, बीए पढ़ रही सै, एमए कर रही सै, अर यो क्लियर कर रही, यो क्लियर कर रही। बोले, हाँ, चलो, म्हारा बेटा भी भाई पढ़्या लिख्या सै, लिख्या सै। नौकरी तो मिल जाएगी, ना मिलेगी तो बोली, चलो, घर भी बहुत कुछ काम सै करणिया तो। जीजी, आगी बहू, बहू इसी बढ़िया आई, अक वे तीन तो एक ओड़ नै अर वा एकली एक ओड़ नै। विचार ना मिला उनके साथ। हाँ, हाँ। अर इतनी मतलब बद बोलण आळी, जो जीभ पै आवै वो ए बोल दे। बोल दे। न्यू जीभ का आंट कोन्या। संस्कारी बात नहीं उसके पास। अर तो भाण के करे? माँ अर बेटा तीनों वे, उनका बाबू बैठ के बतळावै, बोले, भाई, न्यू के काम चाले? सामाजिक आदमी, शर्म तो, बोले, भाई, व्यवहारिक सां। हाँ। न्यू के वे, या तो बाळक सै, नादान ला लो, चीज में अज्ञान ला लो, हाँ, आ जाएगी समझ, हाँ, सुधर जाएगी सै सै। जीजी, उसने रहता सहता उसके दो बाळक भी हो गया। एक छोरा हो गया, एक छोरी हो गई। हाँ। उसने जब भी कोई सुधार नहीं। अक भाई वा माँ बन गई तो कुछ तो ढळे। वे की वे बात। जिस तरफ एक बात नू कह ना बेटी नू, तो वा उल्टी बोले। ना, चार ढंग उल्टी चाल। चार ढंग उल्टी चाल। जी जी। उनने सोच ली, भाई कोई बात ना, बालक हो गया, पोता पोती हो गया, परिवार बढ़ गया और चल जाएगा काम। थम ढल लो इसकी। जी जी, वे ढल गया उनकी तरफ। एक दिन के हुआ, वा सासू और वा बहू भैंस लेके जोहड़ में जा रही। तो सासू भी नुहावे और बहू भी नुहावे, दोनों जोहड़ में बड़ के भैंस। तो जिंगाने वा बहू नुहावे थी ना, उंगाने गड्ढा घणा गहरा था जोहड़ में, और सासू थोड़ी ऊपर ने थी। तो सासू तो ना डट्या गया, सासू नू जाणी कदी या गड्ढा कानी ना चाल पड़े। हाँ। ये उस सासू ने नू कही माड़ी सी के उरे ने हो ले। हाँ। जी जी, उसने तो नू कहण दे सासू ने, और बहू ने के था चार डग परे न मारी। हाँ, तो उल्टा था। उल्टा चालना। अक सासू ने नू कह दी ना उरा ने हो, तो तू चार डग परे न चाल। जी जी, वा तो चार डग गड्ढा में डाक गप दे गई। पाल पे बैठा गाम, भैंसां लिया। गुपची गुपची हो, कदे ऊपर ना हो, कदे नीचा न जा। इब तैरना के जी जी सब ना हो से। हाँ। कोई बूढ़ा बैठा से, कोई बालक बैठा से, कोई लुगाई बैठी से। हाँ। जी जी, इतने वे तैरण आला बालक आया भाज भाज गाम माते। हाँ। इतने तो वा डूब गई। डूब कर पानी भर गया उसका पेट में। सुन, 1% तो वा बच रही थी, 99% तो वा पानी में खत्म हो ली। जी जी, कि तैरणिया बालकां न गाभरुआं न वा खैंच के ल्याया, पाल पे गेरी। कोई कोई सांस आवत। जी जी, लेके भाज्या गाम राम, वे तो कित भाज्या थे, उनका तो गोडा टूट गया। जी जी, गाम राम भाज्या, लेके उन डॉक्टर के पहुंचा, वा राह में मर ली। डॉक्टर बोले, "इमे ना सांस का मांस, या मर रही से, ले जाओ।" जी जी, उस छोरी का बाप धोरे फोन करया। अक भाई, थारी बेटी नू नू एक्सपायर होगी, जोहड़ में डूबगी। तो वे नू डरे, कदे यो बाप भी या बेटी की ढाल उल्टा होए। हाँ। और भाई, खाता पीता परिवार ने कदे बर्बाद कर दे ना। हाँ, के बेरा बेटी का बाप ना, इब के, कुछ ना बेरा, हैं? जी जी। जी जी, आया बेटी का बाप, उनने बूझी, तो बोले, "नू नू जोहड़ में थी, जोहड़ में डूबगी।" वो पंचायत का में खड़ा होके हाथ जोड़ के नू बोल्या, "अक लगाओ माटी ने लेके, हाँ, हाँ, और दाग दो।" जी जी, इतनी कहती वा पुलिस उलिस खड़ी थी, वे भी उड़े क्यों खड़ा होगा? और जब बाप ने नू कह दी, कह दी तो, हाँ। तो आगे कोई कार्रवाई नहीं। हाँ, इनमें के कसूर ना था। हैं? हाँ। जी जी, बेटी का बाप 5 मिनट में दाग दिवा गया। हो गया? हाँ, उसने जान थी कि इतनी तेज मेरी बेटी। बेटी। और ये इतने बढ़िया माणस है जो मेरी बेटी ने ओट गए। ओट गया। इनमें तो कोई कमी है कोई नहीं। कोई ना। हाँ। जी जी, तेरहमी लग तो वो बोल्या कोन्या। तेरहमी करके और फिर वो दूसरे दिन वो बाप फिर आया। आण के ऊ छोरा ते अर ऊंकी माँ ते अर ऊ बाप ते बोल्या, "देखो जी, हाथ जोड़ के कहूँ सूं, मेरी बेटी थमने इतना दिन भुगत तो लई, मरनी तो थी या 2 महीना के भीतर भीतर।" हाँ, जाना था वो। हैं? हाँ। और या तो मेरी पूनम थी, और ये मेरे एक सोनम और से। तो मैं सोनम की शादी इसके साथ करूँगा। घर बस जाएगा। और सोनम तो मेरी संस्कारी से। घर बसाओगी और थारे जिस तरीका ते थम कहोगे उस तरीका चल लेगी। और इन बालकां ने माँ मिल जाएगी। ठीक है? हाँ। और ते जी जी, उसने अपनी वा बेटी, दूसरी बेटी उसके दे दी। बोले, "ऐसा बढ़िया माणस मन्ने कित्थे आवे?" कित्थे आवे, हैं? हाँ। और वा मर गई। बोले, "कती थम दुख मत मानो।" हाँ, अपना वा जी लेगी। जो ये छोटे पौध से, इनकी वा रे रे माटी करगी, माँ का प्यार खोसगी। जी जी, छोरा ने तो बहू मिल गई। और सासू की सेवा करण आली वा बहू आगी। बहू आगी। हाँ। और जो छोटी प्योद थी ना, उनने माँ का प्यार खुस गया। खुस गया। तो वो किसका के ले गई? ना, कुछ भी ना। कुछ भी ना। अपनी जान लेगी, बालकां ने वा दुखी कर अपनी आग में आदमी आपा जला से। बात इसी थी ना, अब वे जिसे थे, उनका वैसी आणी थी। आणी थी। फिर आखिरी में यो निचोड़ लिकड़्या। हाँ। जो संस्कारी थी, वो फिर संस्कारी आई। आई। वो पूरा परिवार देखे, एक बात वे दुख पाए जी जी। हाँ। अक उनका बेचारी ने ना छोरी ने मिल्या और ना वे बहू सुथरी आई। बढ़िया आई। पर भगवान सुणे सबकी से। देर से। देर से भगवान के घर में अंधेर नहीं। अंधेर को ना। तो जी जी, या कहानी से, इस तनु से। हाँ, बढ़िया, बहुत ना, बहुत सुथरी बात से। राम राम जी जी, सब देखण आलियां ने।